भगवान की जय। कारण आबे ताणी वा। मस्त भजन चालू छ। हाव, बढिया। सुंदर अशे प्रकारती बोले। मस्त बोले। हा। हा, हा, हा। मिठी दक वाणी छ। हा नी रे। अन तम सांभळे जेर बदल धन्यवाद। धन्यवाद। काका। आओ। के जाय आलो छू म। कनी, कनी, केन जायचा? सकच बाते केरी तिनी हवाला। हा, काय याडी ते? याडीर भयानकच बा काम छ बा। हा। याडीर उपकार भयानकच छ। खूपच छ। याडी कंती जन्मेच कसे। हा। येन काई रोग लागो पच? हा? येन काई रोग लागो मग? को बा? से याडीरच छ नी बा। कुकरन? येन काई छ? हा? उंदेरी वियेनी रे। ये ठालोच छ बसे। को बा, याडीरच छ केरी तिनी रू। बाई देवकी सराय। गोकुळेमा जलमो छ बाई देवा की सराय। गोकुळेमा जलमो छ। कुण बोली या गीत? हा? कुण बोली या गीत? ये बेटी छ कोण? येच बेटी नी? हा। येच बोली नी? हा। तरी कच येंदुर काई छेनी कच। हा। से याडीरच कच। हा। आते ती जन्मे कच राम, आते ती जन्मे हनुमान। बरोबर। से आते ती जन्मे कच। जन्मे, जन्मे। अब हा बाल बोली जन जाय तर समजा। जाय तर, जाय तर, पण वो पहिलेर वो अंगेरी दिकच। हा? किमगी वो? वो दिकच वो। कतेर छ वो? असंच बाई। कसच? वो पहिलेर र जकोण? वसच र। वशीच र काई? हा। एके सरीकी, दोई सरीक? अब हमार तांडेम पामळी आवगी। आवगी। अन आज डोकरी रोरी काका। हा। वो डोकरा मरगो। मरगो। उ रोरी बिचारी। रोरी या भुऱ्यावाळी सरीक। मिनाक दन वेगे। हा। मोठी हनुमान बाई। हा, नी रे। पामळी आई। आई। पामळी आई काका। आई रे। मळी। हा। गळेम गळो नाकली नी। मळी। निंदाळेर तन घर कोई छेनी। छेनी। आपसे लोक खेतेर माई। हा बा। बाई आवगी बा। आवगी। गदडी पकडली ती। हा। मन भिडी मळेना। भिडी। मळून मळून किती वेळ मळी मन क्या? हा, काय 10-15 मिनिट। 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट पकड। हा। आधो घंटा वेगो काका। हा नी, कोई छडायन तयार छे। छडायन तयार छे, डोकरी छोडेन तयार छे। हुडी। डोकरी तो छोडरी तयार। हा, पण वो छोडरी कोनी। बाई छोडरी कोनी। जवान बाई नी रो, कशान छोड म्हणजे मळूज वाटरो काय को। मग एकलोच घर वेतो। एकलोच? हा, सारी तांडो हिंडो बा। हा। एक बाई मनक्या लाभी कोनी मन। हा। आजी काही थोडसे वेळ लागो मको। हा बा। डोकरी मर जावत बा मको। मारे सवय रे निकला। पण मत छडाय काका। हा? मनक्यान तो छडा त्यानी द्यार। हा, हा। पण छडाय मग। कुकरन? इलाज छेनी मारकन। हा, बस कुकरन। हमार घर गो। गो। सुके मरचार बीजा लाया आता। हा? वंदूर चुलेम नाक दिनो। अरे बाप रे। कारण येंदूर लढाई छडा जाऊच मार। हा। बरोबर। कारण आओ। येन कत राखो आवरा। येन कत राखो आवरा। येन कत राखो आवरा। मानिया भारी बावरा। ए मानेनी, मानेनी रे। मानिया मारो मानेनी। वेडो सळेनी, सळेनी रे। मानिया मारो सळेनी रे। बढ़िया मीठो ताक भजन बोल रही थी वो। मस्त बोली। हा, 10 क्विंटल रू वेद। वेद। 10 क्विंटल रू वेद आपका। वेद, वेद। आणि आपणेन हाई आवचा, आपणे पर या 3 लाख रुपया कर्ज छ बा। छ, छ। आपण कुकाई फेडिया? कु फेडिया? येंदून भुरी हार दाव। हा? एक भजन बोले वाले। हाव। येंदून कलडा हार दावच। हाव ना। येंदून कोपरे हार दावच। उदे। आपणेन हाई आवचा कर्ज कुकाई फेडा बा? कु फेडा बा? बरोबर? हा बा। ओतरीच माई कच वो। काई कच? तार कर्ज तोन। तोन। मन लेणो देणो छेनी। छेनी। मन कलडा लाज नोटो ठीक छी। ठीक छी। मन कोपरा लाज तो ठीक छी। ठीक छी। अन लाय काका। हा। हानू कर दो। हा? कुकरन? हानू कर दो। हा। हा। तार तोन तोन। तार तोन देख। मन लेणो देणो छेनी। छेनी, छेनी। खरे येंदूर नकरा पाई तो देश छोटो आवगो। हा? येंदूर बात मत काढ तू। कुकरन? कतराई मोठपणे भजन बोले येंदूर। उदे। हा। हा, हा, हा। महाराज कंती उत्पत्ती छ कच। हा। महाराज कंती देश छ कच। बरोबर। काई छ तार कंती? काई छ कोन कुकरन, काई काई भोंगा माहिती पाळले दी, काई छ कोन यार गरज छ। येन कत राखो आवरा। रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात। सुरुवात। शैतानेर नाम काढो, शैतान हाजीर। हा? बाप रे। देख रा, देख रा, देख रा, देख रा। हा, हा। आबाल केरी ती नी रे। काई केरी ती? काईतरी गीत बोली जना। हा, वन काळो कच कला। वीरेणा सोनो पितळ तारो देस रे। वीरेणा सोनो पितळ तारो देस रे। ईज हुशारी रे। हा? मास्तर रूम। हा? कुकर? येंदून देखन ड्युटी छोड दिनो। अरे, म्हणजे वो काई कीदो? मास्तर छोडो। हाव। 4-6 महिनान वकील लागो म। हा? तर येंदून देखन ड्युटी छोड दिनो। कुकरन? का छोडो भा? कुचून तोन म। म वकील वेतो, वकील। वेतो, वेतो। हा। हा। आम नवीन छोरा हमार शेजारी। हाव नी। दी केलडा लिया। लिया, लिया। नवीन केलडा। लिया। छकडाप जूत लिदो। जुतो। आणि म्हणून शिकारो। शिकारो। असं रगेल कोरी रा। हा? वर नाही? असं। अरे बा। ई हाकाड री स्कूटी। हा। आप छोरा नवीन नवीन केलडा हो। बरोबर। तोफान चलो आपरती। चलो आव। अन बरकारो। बरकारो, काई केरो? ओ बाई। ओ बाई। बाजूला होय, बाजूला होय। बाजूला होय, बाजूला होय, गोरे बुजारले। गोरे बुजारले। उदे। अबु केरो भेर। केरो। रगेल कोरी। हा। बाप रे। वन दिसारो भेर। दिसारो। मार काई करले वाला सगळा। हा। उठी कोनी नी बा। उठी कोनी। आय बळद। आयो। दोई टांग तोड। हा? बाप रे। दोई टांग तुटगी का? तुटगी, तुटगी। अब छोरा परा केस वेगी बा। हा। चारी वडी फिर्या, वन काही वकील मळो कोनी। हा। शेवटी मारकन आयो। हा? बाप। बरोबर छे। महाराज। ओ। कुई करवा कला। काई कर। ये केस माईती बार काढ कला। उदे। मको ठीक छ। हा। पण एक काम कर मको। काई? तू मुको वेजो। हा? तोन बोलेर छेनी। छेनी। मुको वेरो मको, मुको। मुको। कोटेम चले गे। चले गे। तू बोलेर छेनी। हा। उ हाव केना को। बरोबर। निकळे कोटेम केस आवगी बा। निकळे, निकळे। म वकील। हा। काळो कोट पेर मेलो। हा? हवाल केरी ती नी? केरी ती। Fair and lovely लगाय तरी काही गोरो निकळेच नी। हा। Fair and lovely काही छेनी। हा। Fair and handsome लगावू छु म। उदे। किसना कच नी वन? किसना कच, किसना। अरे, दिदीनेच कोनी। हा। 16,108 मार्कन। उदे। बाप रे। वो नाही लोक समजा। हा। इंदूर दोन नंबर छ। यो बाप रे। देख रहा दिया। आई मार्कन केस। केस आई। कोर्टेम चलो बाबा। चलो गो। पण वो छोरान किना को मुको वेजा रे बेटा। हा, बोलेस मत। बोलेर छेई मको। हा। अब वो छोरी सामूरो वकील। हा। ओ मारो क्लायंट कन जाऊ। बरोबर। अरे भाऊ। ओ। त्या दिवशी काय झालता सांग। हा। त्या दिवशी काय झालता सांग। सांग। हा? मुको यो कोनी? बरोबर छे। बोला कोनी? हा। कोन किया नी, बोलेर छेई मको। छेनी। उ विचार वकील। हा। ओ छोरी सामूरो। हा। ए भाऊ, त्या दिवशी काय झालता? अनु कर। उदे। बाप रे। वो छोरी दी तीन वेळा देखी। देखी। वजन तो बरकार होतो कलाई। हा। आप काय हो कलाई? उदे। छोरी काय बाबू देख सही हो कोनी? कोनी हुयो नी ना? हा, रिशेती बकी हो। आत्रा रिशेती। ए भाद्र्या। ओ। त्या दिवशी ते लई ओरडला म्हणे। हा। बाजूला होय, बाजूला होय। हा। आता काय झाला? उदे। मग मिलाडेन कोनी? हा। जज साहेबेन। हा। पाईन लकलं मग। उदे। पाईन लकलं। म्हणजे कुकाई? कुकाई? वजनच बरं काय तो मको। हा। बाजूला होय, बाजूला होय। ई बरं काही कोनी कला। काही रोग लागो मको? हा, जना बाजू वेन काही रोग लागो। कारण का कोण शेराव? वंदूरवरती पाहुणा आये देनी। आये, आये। म्हणून आपण जाय देनी। हा। बापरे। को काय? जसो काही 25,000 टाटा काट खावची मुंडो करायची नाही। उदे। हा, नी रे। वजनेर बात कुछ तोन मा। कुणस? मग घर गो। गो। भजनेती घर गो बा। हा। आ मार बापेरन। हा। मार घरेवाले दीदी बात वे मेली। वे मेली। मन मालम छेनी। हा। मग गो काका। गो। हा। नंगारा सरको मुंडो करी मेली। हा? नंगारा सरको? हा। वडा भला। नंगारा सरको मुंडो करी मेली। उदे। मन काही मन वळखी दो मा। वळखो, वळखो। काही न काही वेगो मगो। वेगो। आपण काही बोलणं बरोबर छे। छेनी, कुछ दाल में काला है। हा। हा। मग घरेम गो। गो। खरंच बात छे। हा, हकीकत है। खोटो बोलेनी मासी वो। भुऱ्यावाळीन पटरी छे। बेन खरं बात कर। हा। वाया वेतानी कतरा जाग एक जाग रीदी? कतरा साल एक जाग रीदी? अंदाजो, अंदाजो। वाया करन कतरा साल एक जाग रीदी? हा? वातच खोटी। मासी, नानी तू? ओ। वनी सासू छे इकच। काका, हा। येंदूर, येंदूर वाते। हा? बाप रे। कुकरन? आपणे घर लढाई वे दे। वे द। शेर आंग आवछे। हा? शेर आंग आपणे घरे लढाई देखे। हा। ए अमोल। ओ। लढाई न मानो बेटा। न मानो बेटा। घरेम आचे रेणो बेटा। आचे रेणो। याडी बापेची नाळी खाणी कोणी खाणो बेटा। हा। ये 3 महिना नाळी वेगी। हा? बाप रे, तोन शिकायवाळी। ए मन शिकायवाळी 3 महिना नाळी वेगी। हा। मग घर गो काका। गो। बाई आवडा मुळो कर मेली। हा। मग एला माईती बाटी काढो। काढो। मार मन खायेन लागो। हा। दी कोळ बाटी न खाऊ। न खाऊ। ओतरी वेळ माई मार बाप हाक मारो। हा। ए छोरा। ओ। काई करो छी कला? बाटी खारो छू। पछ बाटी खाऊ कर कला। हा। मग काय गो? हा। एक बाज मार करू बार काढ कला। बरोबर। अब जवान बाई मारे मुंडांग बेटी री। हा नी रे। मन क्या केई नी काई? कचज नी। मग बाप केरो छ। हा। बार बाज काढ दे। हाव नी, हाव नी। दी वात यार कर। हा। एक तो उपड़े नी के दे रे। हा। दो ह्या तुट के के दे। उदे। बरोबर छ। बाज म बार काढे आडू। हाव नी। नकदी वात की भाऊ। काई की? तोन कोच कला को, मन थोडी कोच। हा। हा, म वकील मन क्या? हाव नी रे। मन गमच काई? ए, वकीलेन रिसायच वाळ नी रे। पैसे। हा। दी मेलो 500 500। बाप रे। हा। बाई कन हजारे बंडल लेल दी। लेल दी। 1000 लेतानी संदूकेम बेस। हा? बाप। अब 1000 खर्चा मन गमच काई? ए, गमे नी गमे। मन क्यार 100 रुपया जर गमागे। मळनेर धुंडच। 10 मणा धुंडच मन क्या। हाव नी रे। मार 1000 गमागे रे। हा। मनी लावच काई? आई नी, आई नी। पण मनी रिस आई बा। आई, आई। म बाटी खादो कोनी। कोनी खादो। एक बाज मार बापेन, एक बाज मन। नाकली दो। अन आडो पडगो। हा। पण काका। ओ। घर घर फरू। हा। चुले साम। हा। चुलो काई सळगे नी। हा, हा। हा, हा। वा। भुके मनक्यान। हा। नांदेड। कुल्ला जिल्ला दिसावच। उदे। हाव नी रे। आधो एक घंटा वेगो काका। हा। पण हू वळख लिदे। काई? आज काई वागडा भुको सोगो। सोगो। 27 तारीखेन मार भेनेर वायाप ले जाईनी। ले जायनी। ई अलमारी देईनी। अन वायाप मन ले जाईनी। ले जायनी। वा। कतरी हुशारी किती तरी, यार म्हणजे खतम। चालेनी, चालेनी। केर वाते छे। हा। मार कंदी हानू हुई, मार कंदी तनू हुई। जाणन जाणन केना की हो। 12 महिनार छोरा छ मारो। अच्छा, अच्छा, अच्छा। दी बाटी भेजाड खोडी किदी। किदी। अन ओ छोरान हाकारी। हाकारी। ए गोलू। औ। तार बापेन करे एक लागो बाटी खाला के। हा? मको आमंत्रण नी छे। उदे। पण बोलेर छे। हा। हा? हाव नी रे। म अनापोज सरपंच वेरो। हा। मन काई वोटिंगेर गरज? छेनी। ऊ छोरा काई मनान को कोनी? हा। मार कन हनू आवगी। आवगी। बाजे कन उबर गी। हा। अन मन केरी। काई केरी? ल, ल। ल, ल। ए बेरो। हा? म कशेर बेरो, मार मन मालम वेरो। उदे। बाप रे। मन सकज आटारो। आटारो। मार मन लेरा लेरो म। उदे। हा, बाजे कन आवगी। आवगी। मार माथे पर हात फेरी। हा? अबे रिशेती बोलो मैं तम। उदे। माथे फेरेन कोनी। हा। आतेन फेरच। उदे, हा। देख रे। काई केव करच नी। हाव नी रे। जाणन जाणन केव करच। हा। सुधारा मको। हा? परसरक। कुकरन? म्हणजे मोठपण? उदे। परसरक मग, परसरक। अरे देख रे, तारत कन बेटीच। मन केरी। हा? मन मारजनो करन तोन रिस तोन आवगी कला। उदे। मको मारो तोन मन का रिसावा। हा। बाटी खार आंगडा भजन लगो काका। कुकरन? हे मन मारो कोनी लागो रे साहेबा। हे मन मारो लागो कोनी रे। अरे तू केरो सासर रे मारो। हे मन मारो लागो कोनी रे। हे मन मारो कोनी लागो रे साहेबा। हे मन मारो लागो कोनी रे। करू सुखेरो संसार रे मारू मा। हे मन मारो लागो कोनी रे। भेन अतरा येती भजन बोल री छे। हा। सवार परभाती तमारा पंगत वजनी। हा। पहिल पंगत बाटी खाओ कनी तो? खाय नी। कुशन खाय उमरेन। पहिल पंगतेम ये बेसो जिये। ये कोनी? एवढी देनी रे? हा? पहिल पंगतेम बसारे नी मध्ये। कोनी मामा? हा। ए भैया, मन खूपच भूक लागली बा। हा। पहिल पंगत बाई मन कडे बेसारो के। हुड। वातच बाई नी। माई घर चली जाओ के ना। हा। कारण जेर जेर डेअरिंग काका। हा नी रे। हा, जेर जेर हुशारी जेर जेर करायचं मन क्या। बरोबर। भजन काई को? काई? मन मारो लागो कोनी रे साहेबा। मन मारो लागो कोनी रे। करू सुखेरो संसार रे मारू मा। हा, मन मारो लागो कोनी। मन मारो लागो कोनी रे। हा। ही तयारीच जीवण्यार। बरोबर। कधीतरी कमी न पडी जाय भागीदारी। वा। नी तो हा। सोनो लिया, चांदी लिया, हेती तू दागिना लिया तू सारू। लिया, लिया, लिया। तरी वर भाईन शेरावचो। शेराव, शेरावच। तरी वर भाईन शेरावच। शेरावच। आणि आबाल कीचे कोण वात खरंच नाही वाजून। को काय? कारण म्हणतो सारू कुणसी वात कॅन्सल करणार को मग। हा? मग तो साडी देणार कोनी। का? देख लिदो ना मग। हा। कतराई केले ते ओवडीच जाव। कुकरन? शेज वाते ओवडीच। हा। दुसरी फेरीन कुछ नाही। काय? एकच फेरीन थोडी शिया केले। हा, हा। आऊ काय मन बगर किया रे वाला। बरोबर छ। हा। आज मालीच। हुड्यांग कसे नान बेटी छो? वरसर आई छो। ई तळजानी मर्यामात। हा? कुणसे मनक्यान हुबो कल जाया? हा, केतु जाई नी। तरी? हा। आता मोठपण देरो चेंदू ना। उदे। बोली जाय भाग्यात। हा। की बाबर? मानेनी, मानेनी रे, मनिया मारो मानेनी। मानेनी, मानेनी रे। मनिया मार सणेनी। मनिया मारो सणेनी। हा। पण मनेन कुण थामो काका? कोण रे? मनेन हमरो देख राम राया। आहा। आहा। मनेन हमरो देख राम राया। गोरू रे सारो उभो कीदो कोनी वाया। आहा। तो अमर वेगो रे, मनिया मारो मानेनी। वेगो सणेनी, सणेनी रे। मनिया मारो सणेनी रे। आहा, कारण बुद्धी बुद्धीर फरक छ काका। हा। जेर बुद्धी जको मस्त छ। बरोबर छ। अन दुनिया काई विद्वान छ। छ। केनी शिकाय सर जमानो छेनी आब। छेनी। लोक चांदाप चलेगे, चांदाप। चांदाप चलेगे, आपण हरेगार कांदाप पडे छा रे। चांदाप चलेगे लोक। हा। अन लोक बेटा जकोण साचीच विद्वान छ। बरोबर। आज बेटा जकोण लोक। विद्वान। एक दिनम 100 रुपया कमायवाळ छ। छ। एक दिनम 1000 रुपया कमायवाळ छ। कमायवाळ छ। 300 कमायवाळ छेनी। हा? नाही ला फेक। हा, चक्की वटा। दुरी वटा। रंडी फेक। गुलिया वटा। दुसर वात। हा। नळे पेटेर पीवाळ छ काई? हे? छे? छे। हमार समूह छ किन केरो। हा, हा, हा। एवढी छे। हा, होती वात हरदा येनी म्हणा। हा। रामपुरी मध्ये सुरुवात करेवाळ। करेवाळ, छेनी, छेनी। ओशेई भकम छ। हा। का केरो छू? का? दुनिया अतरी विद्वान वेगी काका। को काई? ज्यादा बोले तो लोग पागल समजत। बरोबर। कमी बोले तो, हा, घमेंडी समजत। हा। कामे पुरता बोले तो मतलबी समजत। उदे। अतरी दुनिया विद्वान वेगी। बरोबर। केने दिवाते शिकाव को तो विषय छेनी। छेनी। का केरो छू? का? हा, जेर जेर मनेर बाते साबो। हा, नी। केनी शिकायन जोनी दिवाते तू। उदे। मस्त रे बडा। आ, जोर रे। हा, तार तोन काम कर। को काई? जो, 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 जो। जो, जो, जो। हन बेजारी जाबात। हा, नी रे। कारण? हा। मग कुणी बा केनी। काई? मस्त रोके ताणी। हा, नी, हा, नी। जेर जको कुई रो बा। हबाल कुणतरी केरो तो नी? काई? पुडी खरा छोड दू के लागो। हा, हा, हा। कुण केरो तो? येच केरी ती काई कोनी? हा, वोच रे। हा? हा। पुडी खरा जर छोड देणे कला तो हम पिसा लेर बंद करायचं की ताणी। बरोबर। हा, जाय तो। हा, काई गरज छे? तो ना सही छे समजा। हा, वर समजाय रही छे। कसे नागो? हा। एवढी ठीक छे। एवढी ठीक छे। येलच्या ठीक छे। हाव नी रे। केनी थोडी आगाऊ। हा, जमेनी। मुंड्या घोळी आरी छे। आरी छे, आरी छे। चार पाच भाई भेन छोरे सोबिया। हाव। शेटी शेटी रिजो रे। रे तम। कन दूर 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 ठीक छे। ठीक छे, ठीक। कन कन जमेनी बात। हा। करण काका, हा। बोले विषय भकम काई छे। खूप छे। मनक्या आवडा विद्वान मनक्या छेनी। हा। बापेर किंमत काका बापेर। बरोबर। इथे घडी घडी केव कर याडीर किंमत छे केताणी। होडी। अरे वेंडो, हा। ए लाईटेर हानू हाते ढाक ढकाई नी। ढकाई नी। सागरान पाणी फेक दे छातीर हात लगाई नी। लगाई नी। ई किंमत कशेक छे? बापेर। ई बापेर छे। हा। दुसर बात, हा। अब आतेन भकमच कीचड छे बा। खूपच छे। अन पगेर माई पेरागन चेपल छे। चेपल छे। पगेर माई पेरागन चेपल छे। हा। अन कीचड मळेर वेळो छे। वेरो छे, वेरो छे। मनक्यान रपरप चालतू आई नी। चालतू आई नी। अन हारगो कर हेट बेसते आई नी। हा। कु काई? कु काई? सन सन जर चालो। हा बा, येडी। आतेर कीचड आता आवच। हा। पेरागन चेपल? हा, नी रा। आतेर कीचड आता आवच। हा, चोटी ना आवच। अन हारगो कर हेट बेसगो तो? हा, कपडा लपटावच। ओला जावच। हा। कारण ओला जावच की बोल रतो कोनी मा। हा। पण ओला नो लागत। हा। कारण ओ। येन कत राखो। मनेन आवरो देख राम राया। तारे गोरे सारू कीदो कोनी वाया। ओला ले गोरी ले गोरी रे, मनिया मारो रे। रेलो सारे नी सारे नी रे। बाय बाबा। मनिया मारो सारे नी रे। आहा, कारण नाम मेगो का दुनिया माई। वा। जताणी चांदा सूर्या छ। छ वत्ताणी। वत्ताणी बाबालाल नाम अंबर छ। अंबर छ। जताणी चांदा सूर्या छ। छ रे। वत्ताणी रामराव महाराज नाम अंबर छ। अंबर छ। जताणी चांदा सूर्या छ। छ। वत्ताणी वसंतराव नायकेर नाम अंबर छ। अंबर छ। बरोबर। अन जताणी चांदा सूर्या छ। छ। वत्ताणी अमोल महाराज नाम अंबर छ। हा? ये नी। हाव। छ, छ, छ। महाराज छुनी बजाव। हाव। नानक्या रे मोठो रे। रे द पण महाराज छी। येंदु डेअरिंग कीजो दुसर मा। येन महाराज कच। ओनेन महाराजणी कच। नानक्या सामाईन ल। ल। च्या मोठो सामाईन ल। ल। माशी खर बात क। हा। आप कराईन कराईन तर दोन वळा लाय जना। हा। एखादी कळशी लाई वीस तू। लाई वीस, लाई वीस। गिलास। लाई जी। कचोळी। लाई। बेन सोगन का। हा। ओपर नाम केर लगाई तू। हा? देख, आता रे मिनंग से पूछा। हा। तोनच, भेन वोनच कोनी समजा। हा। दुसर केनी विचारेस। केनी विचार। भेन मासी। ओ। तू खरो सामान एकांदीच लियाई समजा। लिदी। पोहरादेवीन गी। गी। ओते एकांदी कळशी लियाई। लियाई। एकांदी लोटा लियाई। लियाई। नाम केरो लगाई क भेन? क। तार नाम लगाई काई? 10 रुपया दाचा मासी तोन क। औ। हा, उद्या। हा। हानूच छ बडाई। हा, म्हणे। तरी कचज ये। हा। हमार कंटीच विश्व निर्माण छ कच। उदे। म तो पागल वेगो बा। कु काई? 3 महिना ऍडमिट वेतो म। हा? आग्रा दवाखाने माई। उदे। ये वातीतीच पागल वेगो। उदे। अरे बा। काई वात छ नी हो? हा। 10 रुपयार गिलास ला, 10 रुपया। ला, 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 ला। मारी याडी पोहरादेवी गी। गी। आणि एक कळशी लाई। लाई रे। पाणी भरे कळशी लाई। हा। आणि हमार गामे मा आऊ। हा। भांडावर नाव, भांडावर नाव, भांडावर नाव। हा। पिसा केर रे? केर? मारी याडी रे। बरोबर। रोज कुण किदो? तार याडी। उमरी पोरान कुण गो? तार याडी। कळशी कुण लाई? तार याडी। अन भांडाप नाम लगेवाळेन बलाई। बलाई। हा, ए मामा। आओ। वरा, वरा कला। वराजो, वराजो। मग मोठपणे बेसगो। बेठो। मन आटो वर याडी, मारी याडी मग वर नाम लगे बा। लकाय, लकाय। परन काका, हा। मेन तेर पिसा वरच छ। वरच छ। गी जकोण ऊच छ काका। ऊच छ। पण नाम केरो छ? तारो। अमोल राठोड लकाई। उदे। जना मन कळगो। कळो। आपणे से विद्वान मनक्या जगे मा छे मग। छेनी। आपणेच कंदी वात हुई छे। येंदेन काय रे भांडा घसेर कळ। फक्त भांडाच घसेरो। हा, चुलो चाकी करेरो। बस, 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 बस। दुसरो काई छेनी। अन हमार जर कोई पामणा आवगे समजा। आवगे। तो वनरी शेती देखेरो। हा? हाव नी रे। हमार कोई पामणा आवगे? आवगे वनरी शेत देखेरो। तमार पामणा आवगे तो मायर घरे में खरायरो। हा? मायर घरे में जावचो। हाव। Direct, direct. हाव नी। आपण पामणा आये? आये। पावभर बायलर। बायलर। ओंदूर पामणा आये? किलोभर बकरा। आधो किलो बकरा लावचो। हाव। मार बापेन जमेनी नी। हा? मार बाप बायलर खाईनी। उदे। हानू मोठपण छ ओंदूर। हाव रे। मन आपणे समोर कोई आये? आये, आये। लियानी बायलर बते। हा? ये वाते छे दुकान। हाव। कर येनु सर कतराई बोल तू। कमीच छे। नवीन मोटरसायकल लानी। ला, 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 ला। गाडी चाबी देरी कोनी आप। हा? आप गेरो जुमा। उदे। तमेन के जाओ हासरे कोण लार। हा। देख नी देशेर जवान। देशेर जवान कनाई दिखाई नी होता जात तवान। बेटे वेरे छात गोडा नवा नवान। आणि कोनी? हा? वशी वातेन आचेच। आचेच। पण एकच वातेन पागल वेगे। कोणशी? ए भाई। हा? मोबाईल एम। अरे वेंडोची काई? काय? 6 महिनान पामणा हमार आये देनी। आये दा, आये दा। और सम ध्यान छे हमार। छेनी, छेनी। राम राम राठोड साहेब। राम राम। आज बेस। हा। पण ये जत्तानी मोबाईल में पिसा छ। छ, छ, छ। वत्तानी मनक्या युट्यूब देखच। देखच। आणि एक वेळा मोबाईल में पिसा जर खुटगे। खुटगे। तो जून गॅलरी मनक्या आचत लागत। हा? काय रे? बरोबर छे नी? हा। जुने फोटो आचो लागत। बरोबर। काका, औ। जमानो अतरा बदलगो। को काई? एक भजन हरदा मन। काय? दादा तारो जमानो बदलो बालो। दुनिया लागे बा। बोलू आवे के हागे बा। दादा बता मेरो क्या गे बा। बोलू आवे के हागे बा। दादी बना मेली का गे बा। दादा तारो जमानो मा। बोलू आवे के हागे मा। वा, वा। दादी वटा मेली का गे मा। दादी वटा मेली का गे मा। दादा तारो जमानो बदलो बानो भुरिया नाके मा। वा, वा, वा। बोलू आवे के हाके मा। दादी वटा मेली का गे मा। दादी वटा मेली का गे मा। वा। लारेर काळेर छेचार घरे माईती जर बार निकळे काका। निकळे। तो याडी आणि बापेर हानू पगू पडकत। धोकन निकळ। ए बा म जारो छू रे। हा। ए या म जारो छू रे। जारो छू। आबेर छेचार फक्त एकच बात देख रे। कोणास? मोबाईल म चार्जिंग फुल छ काई बा। हा? हा। मोबाईल म चार्जिंग फुल वेगी। फुल वेगी। वात खतम वेगी काका। निकळो। हा? हा। एर माई खतम वेगी हा। हा नी। मार नानक्या भाई छ। हा। मार भेनोई पामणो आयो बा। आयो। म लकडी फोड़रो। फोड़रो। मार नानक्या भाई मोबाईल म देखरो। देखरो। आ मार भेनोई आवगो गाडीती। आवगो। घरे मुंडांग गाडी आप उबर काढो। हा। म काई को हमार छोरान। हा। ए गोलू। ओ। भेनोई आवगोच मको। हा, गाडी माई लेला। ओरवाळ गाडी माई मेल। बरोबर। कोटम लगात मको। लगात, लगात। ई मोबाईल म अतरा पागल वेरो। को काई? वाह। आओ। घरती हकाल लाते आवच के लागो। हा। आता रात कोटम लगाते नी काई। हा? मार मासा, मार भेनोई होटो चलगो। हा? ओतेती होटो चलगो। हा। म्हणजे अतरा दलेंद्र घर कसे नाव करा। बरोबर। 12 महिना हमार पामणो कोनी आयो। अरे बाप। कारण येर माई पागल वेगे काका। हा, बरं। सासू ती वडी बडा लाजू मराठी ती। जेठे देवरे ती वो कोनी बोलती ती मामा, कोनी बोलती ती। ए छोरा। अब गळो घाल गळे मा, गोलू आवे गे हागे मा, दादी बना मेली का गे मा, गोलू आवे गे हागे मा। राठोड। हा। ये हमारे राठोड साहेब समती 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात। सुरुवात। कारण विद्वान मनक्यान भजन कळगो। कळो, करण वोन 51 रुपयार बहुमान मळो नी। आणि छेनी। हा। मन केना घेवो। काय? येंदूर हानू नामे पुरता छोड रे चाकला। उदे। पण तोन ढगला ढगला गजब दिदाचा। हा? हानू केना घेवो। बापरे। कारण काय केलो जो? काय? दाता तारे जमाने वेतो मान पान। पान। हा? हा। सासू ती बोडी भडा लाजू मरती ती। वा, वा। जेठे देवरे ती ओ कोनी बोलती ती मामा, कोनी बोलती। बोलती ती। अब गळो घाल गळे मा। गोलू आवे के आगे मा, दादी वटा मेली काके मा। वेतो नी सन्मान? हा। मान पान वेतो नी? वेतो। अब तो। हा। हवाल केरी ती नी बाई। काय? वरसरक परसरक साडी। हा। 300 रुपयावाळी साडी पेर लावचा। हा। गळेम गळो नाकट्यार। चिकनी चमेली। अब हानू वेगो। वेगो, वेगो। हा। ससरे कंदी चुनो मांगायचं। हा। ई बात नगदीच वेगी भा। हा, नी रे। कारण जमानो बदलगो का? बदलगो। सन्मान छेनी, मानपान छेनी। छेनी। अन कुणसी वातेर हमाकन काही रेगो कोनी का? हा। कारण औ। दादा तारे जमाने म वेतो मान पान। बापे समोर छोरा बोल कोनी, अन उठो खाव कोनी पान। हा भाई। अब खरा बुडी सुतरे। गोलू आवे के आगे मा, दादी वटा मेली काके मा, दादी वटा मेली काके मा। आहा, दादा तारे जमाने म वेतो मान पान। वा भाई वा। बापे समोर छोरा बोल कोनी अन उतो खाव कोनी पान। बोल भाई बोल। अब खरा पुडी सुतरे मा, गोलू आवे के हाके मा, बाई वटा मेली काके मा, वटा मेली काके मा। हाव। दादा तारे जमाने वेतो मान पान। वा, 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 वा। बेटा, बापे समोर छोरा बोल कोनी आन आन खातो कोनी पान। तो खाओ कोनी पान। शाबास। अब खरा पुडी थुतरे मा। गोलू आवे के हाके मा, दादी वटा मेली काके मा। अरे येन विचार रे, टोपीवाळेन विचार। काय? 150 रुपया साल भरो छू। भरो, भरो, भरो। साल भर भरो, साल भर। हा। अन आबेर छचारून 500 रुपया दे तू। The, the, the. अन आते दी। हा। मंगरुळ पीर होटो आजो करन का? आजो क। 500 रुपया में 10 रुपया मांग। मांग, मांग। विचकान बोलो छो। हा। गजब रे। हा? 200 रुपया पेट्रोल लागो, 100 रुपया पेट्रोल पाणी येगो। हा। अन नाश्ता पाणी येगो हमार। हा। 500 रुपया माई 2 मिनिटे गणा दच। गणा दच, गणा दच। 2 मिनिटे माई। बरोबर। आणि 150 रुपया साल भरोच काका। हा, बरं। कारण मुंडांगर बात करू बा। हा। समय मुंड्यांग खराब छ। खराब छ। दुसर बात। हा। अब वराडे लार 50 परले लोक जारे कोनी। का? एक कती मार खराब छे नी? हा। कु काई? नगदी मार खराब छे नी वो। हा। दुसर बात। हा। वो दी तीन धामणा अलगच हुए साहब। कोणास? वो नागिन नाचेवाळ। हा। वो घरती दी जोडा कपडा ले जाव। बापरे। कसे? म्हणजे, नी का एक आलोटेरो, आलोटेरो। हा। लोकूर वकोल्टी बालोटाची। घरती दी कपडा ले जाव। ले जाव, ले जाव। वो जरा अलग सुंग देखो मा। को करन? 22,000 डीजे लामेले। लामेले। फिल्टर पाणी बाक्स छी। हा। डीजे लार बांध मेले। उदे। मन वाटो पाणीच म कोई। हा। छचार काही कर। काही कर। नाच, नाच, नाच। नाच। फिर की फेर लाग। हा। एक गिलास पील। पील। गिलास उंदो मारी आव। उदे। मन वाटो पाणीच मको। छ, छ, छ। पीरेच नाच रेच बा। हा। अम्माई मान मुंडो सुकायला लागो। सुकायला लागो। आपण एक गिलास पियाणो बाबा। पियाणो। पाणी समजो मा। हा। निकळो। काही? फिर की फेरो हानो। फेरो। घमको वास आय। उदे। ओहो। आ। सरबत चमको। हा। ई कोणसो सरबत घमको वासाळो? हा, जन जरसे कनेशी लेगो। लेगो। पच बढ़िया वास आयो। आ हा हा हा। मको राठोड साहेब। ओ। ई तो ऊ चमको। हा? काय महाराज जी वेडा कला। काय होगो? काय होगो? हा? वेंडो, हा। छचे रात नाच रेच। हा। ओतरी दूर जान पुरी आवच काही केला। उदे। पण आतच नाचेरो। आतच पियेरो। करिये जा रे कोनी। आ हा। म्हणजे हम सारी जिंदगी भर मार खादे कोनी बा। हा। एंदूर पाहिजे नगदी मार खारे। बकेटे ती झारा ती खप काय लगाड दिया। 11 वाजता वाया छ। छ, छ, छ। 3 बजावच नी। हा। हमार वेतडू छ। छ। घडी घडी वाया वाळोच काही। उदे। घडी घडी वायावच काही। वे एका जणावच। हा, हमार मने मार जाय हम। हा? बरोबर छ। आखरी, आखरी। आखरी। हिशोब वताणी मार खराब छ। वाया वेई गो समजा। वेई गो। तरी होटो आया टाइम पर। हमार तरी झडपे। हा। कर म वराड जरा कोनी आप। म्हणजे वदन केरोज काय तंबी जाव मत कराल? केदून? ओ बेटी जन। बापू येंदूर तू भरोसे छो बा। हा, रे। मन ज्ञान तो 5 मिनिट लागे नी। कोणास? 1.5-1.5 किलो लाली लगावच नी। हा? बाप रे। बात मत कर तू। काय गो? पावडर ना मालम सी वतरा चोपडच हो। हा? चालनी, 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 चालनी। चालनी, चालनी। तू निकळ चालला लारीस के। आई, आई। परभाती केना की हो। हा। 12 वाजे ताणी मेकअपच वेनी। उदे। तीन तीन साडी बदलावतो। हा? हा। बाप रे, म्हणजे ये कोनी वो? ललवेरी अंग येतो नंबर बी। हा। कारण केर वाते भकम छ काका। खूपच। बाई आया आजी। आया, आया। हा। हाव नी। कारण हा। आम्ही बोल जायवाळ झाले। हा, हा, हा। देखा बा। बोलो, बोलो। जायत भा मको। काई? कशाने आपण चालतो पिढा लेले रो। हा, लोकुर घरेम का घर घाले रो? पण नाकेशिवाय गमे नी मन। हा। इलाज छे जा। हा, ये लोक बेठे छे नी वरे सारू। हा, कडरो दे। हा, ते भाटाला मेले छे नी वा? आम्ही कडरो दे। हा। बाबा। आओ। जरसेक बाकसान होटो मोटो कर रिटर्न आवाज काई दिनो नी। मस्तच बच। नी तो। हा। बीच मन क्या जा आपण। हा। तू मापट ढोळेची, म तापट ढोळूचू। हा? तोन जर के नाको। हा। बाबो। हा। साऊंड आवाज बरोबर छे? छेनी, छेनी। मार काई गलती छे मार? छेनी। व्होल्टेज बरोबर छे। हा। मन जर के नाके। के? मार काई गलती छे बा? हा, हा। लाऊडस्पीकर खराब छे। हा। हानू बात नव्हे जाय। नव। एकेमेके ढोळ मत बाबा। हा। कर आबेताणी बोलो जर बदल धन्यवाद। वा, वा, वा। संत केन चले गे, जे जे आपणाशी हवे ते इतराशी सांगावे. शहाणे करून सोडावे सकळ जन. कारण आज येताना तुम्हाला मळ्याळो छेनी। हा, हा। आत्रा केतानी कार्यक्रम बंद करू छू। बरोबर। वेळा वेगी हजारी दोन वेळा रे। सुखे दुखेरी गोरुरी खबर ले। ए आये ना वेळा कत वेगी। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय।